वज्रवाराह्ये फट् स्वाहा। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते। ॐ माहेश्वरी महादेव्यै सर्वमङ्गललज्जायै भगवत्यै वन्द्यायै भवान्यै पापनाशिन्यै चण्डिकायै कालरात्रे भद्रकाल्यै अपराजितायै महाविद्यायै महामेधायै महामायायै महाबलायै कात्यायिन्यै जयायै दुर्गायै मन्दारवनवासिन्यै आर्यायै स्तुतायै महिषासुरघातिन्यै सिद्धायै बुद्धिदायै शान्तायै चन्द्रायै चतुरायै विद्यायै अपर्णायै त्रिपुरसुन्दर्यै चित्स्वरूपिण्यै चिदानन्दायै जयश्रियै जगद्धायिन्यै सर्वमङ्गलमाङ्गल्यायै जगत्त्रयीहितैषिण्यै सर्वाण्यै पार्वत्यै धन्यायै स्कन्दमात्यै अखिलेश्वर्यै प्रसन्नार्तिहरायै सर्वायै श्रद्धायै धूम्रायै ध्रुवायै कृत्यायै मृडान्यै अष्टसिद्धिप्रदायै वामायै शिववामाङ्गवासिन्यै धर्मायै धनदायै श्रीदायै शरण्यायै सत्यकामधायै शान्त्यै नमस्तुष्यै कान्त्यै वज्रवाराह्यै। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते।